बिजनेस स्टेशन आ गया। चल, चल, चल। अबे घर तक छोड़े का ना रेलगाड़ी वाला ला। अबे रेलगाड़ी तोर कका के ऑटो नोहे जो घर तक छोड़ही, चल उठ। पानलू आ गे यार। बड़ दिन बाद आए हस यार मोहन भाई ते ह। हाँ, हमन शहर में रहेन ना, मोर भाई दूनों, कल ही तो ट्रेन में आएन हमन। ऐसे का? हाँ। अच्छा, बढ़िया। हाँ, एक बात पूछना रहिसे। हाँ, का? हाँ, मिथुन। हाँ भाई। तोला काबर मिथुन मिथुन कहिथे यार सब झन? अरे बचपन ले हमन सीडी में देखते जात हन यार दादा के फिल्म ला। कौन तोर बाबा पिक्चर बनाथे? नहीं यार, पिक्चर सीडी कैसेट में जी देखत रहेन। हाँ। कौन दादा, कौन दादा? दादा ला कहात हे? वही अपन मोर नाम के मिथुन चक्रवर्ती। अच्छा, अच्छा। चक्रवर्ती दा। हाँ, सुन, सुन ना। हाँ, तो मिथुन के आवाज में गोठियाथस घलो ना? त जी। हाँ, ले, ले, सुना ना, सुना ना भाई, सुना ना रे। कोई शक? नहीं, बिल्कुल नहीं है, ले न बता, गोठिया ना। अरे माँ कसम, अपना नाम शंकर है। दुनिया जानती है जब दुनिया में सब कुछ सही चल रहा होता है, कोई साला विलन मेरे बहन को लेकर भाग जाता है। शंकर को ये बर्दाश्त नहीं है, जान से मार सकता है। अच्छा। क्या बात भाई है। क्या बात, क्या बात। अबे, ते तो एकदम मिथुन कस गोठियाथस बे। जबरदस्त। एकर एला लेके ना पिक्चर बनाना चाहिए पगला। हाँ, सही में फिल्म बनना चाहिए यार, एकदम। और नहीं तो का। ये। सुन, सुन, अब ओकर, का कहते, गुलशन गोबर के तो भी निकालथस का रे तैं रे? कोई यार। ले, ले, ले तो, सुना, ले तो, सुना ना। दुनिया के लिए बैड मैन, लेकिन तुम लोगों के लिए गुड मैन। ये, सुन। जिंदगी का मजा तो हाँ। खट्टे में है, गन्ना चूस के। वाकई में यार, तैं ना, भारी गजब आदमी हस। सुन तो, एक बात बता, पता है तुमन ला? हाँ, बता, अरे, हमर पाटन में शूटिंग चलत हे रे। अरे, इहिचे? हाँ, लगन फिल्म के। हाँ। हाँ, चल तुमन ला देखाहूँ ना, सब झन कति भवन में रहिथे, यादव भवन में भाई। हाँ, चल भाई, चल, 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 हाँ, चल, आना देखा, चल, चल। ये का इधर है? ये तो रे रेलगाड़ी रे। ये रेलगाड़ी? हाँ, ऐसे कैमरा डोलाथे। हाँ। देखो नहीं, नहीं, ये कैमरा है, हाँ। कैमरा है? इतना बड़े कैमरा बे। अरे बे। तुमन ऐसे लाइट ला खड़े करथे, अतना बड़े बड़े लाइट भाई। हाँ। त हीरोइन मन एकदम गोरी गोरा दिखथे बे, चमकत रथे। दिन मान घलोक चालू करथे का? हाँ, दिन मान सूर्य बनाथे ला तो। अच्छा, अच्छा, अच्छा। पिक्चर तो कैमरा कामे लगाथे यार? है? कैमरा ले आ। तो थोथना मा। कैमरा ला, कैमरा के वही स्टैंड में लगाथे, बता तो, जेमा लगाथे का के? अच्छा। त पैसा लगा। नहीं भाई। और बक्सा में देख, देख बे, कुछ घुसरे होही रे। कैमरा है, कैमरा है। कैमरा है? अच्छा। अबे, तुमन का करत हवे? तोला पता नहीं, सामान के का करत हवे? शूटिंग चलत हे। तुमन के का काम? नहीं भैया, देखे आ रहे हैं। भागो बे! साले गेट ला कुर्बानी कर रहे हैं। कोई ही का खुशल जैसे, अरे गैरे तू खरे मन। भागो बे! अबे, ये मन फिल्म वाला है बे। हाँ। अभी धर तार के तत्ती मार रहे बेटा तोला। साले तोरे चक्कर में गिरे हैं। हाँ। नंगा कुछ रहती सही बता। सही सुना, बात। सुना, सुना। मैं ओ दिन शूटिंग होत रहिसे पाटन म ना, हाँ। त मैं देखे गे रहें बे। हाँ। अउ जो ना का कथे उर्वशी साहू कथे, कचरा पोतरा वाली, हाँ। वही मैडम आए रहिसे। हाँ। अउ ना का एक्टिंग करे भाई ओ मन। बता न भाई, कैसे एक्टिंग करत रहिस, बता न भाई, हाँ? नहीं बताओ बे। बता ना यार, प्लीज यार। हाँ? बता ना भाई, 100 रुपये ले लेबे यार। 100 रुपये देबे? हाँ। हाँ, तो ना, देख तोला बतात हँव ना, तो दिल देख। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी। ए जी, चैन खुला है। चैन तो लगे है। अरे गंदा सोच के आदमी, मैं तोर चैन के बात नहीं करत हूँ, बैग के चैन खुला है, पैसा गंवा जाही, लगाओ ला। ओकर चैन खुल्ला नहीं रहिसे। उस फिल्म वाला मन उसने तो दिखाथे बे, जसना रहे नहीं ना तसना दिखा देथे जाने। वो नाम है, ठीक है भाई। ऐ? काय करत हो जगह? ए दे, वो मछरी मारत हवन, देखत हन बाबू। तो स्कूल काबर नहीं गए हो? ऐ? स्कूल? आज तो छुट्टी है का? शाबाश बेटा। आज तो सोमवार है। नहीं, ओकर छुट्टी है। ओकर, ओकर। काकर? अरे, ओकर, ओकर गुरुजी, का? गुरुजी, गुरुजी। हाँ, हाँ, हाँ। गुरुजी के ना, दाई के मौसी के डौकी मर गिस। तुमन बहाना भारी मारथो। नहीं गा। मस्त पढ़ते लिखते, कहीं नौकरी करते। त नौकरी कर डारतेन त काम पातेन हई। हमन ह जे दिन थक जाबो, ओ दिन कोन ह जतनही हमन ला? हाँ, त तोरे बर हमन पढ़ाई लिखाई करबो। अरे। त ओतका हमन मेहनत करके पढ़ात हन तब। ओके, हाँ। मैं पढ़ लिख के बड़े अफसर बन गे। हाँ। ठीक है? हाँ। पढ़ लिख के बड़े अफसर बन गे, बने अकन पैसा कमात हंव, त काकर काम आही? तोरेच मन बर काम आही। हाँ, हमर का काम आही वो? भारी वो उसने तुच मन जानत हवन हमन। हमन ला भी पढ़ा लिखा के बड़े आदमी बना दिही, तहन हमर पैसा ला खाबो कहत हे, डोकरा होही ते डोकरा होही त, हाँ। हाँ हो। ओ दिन हमर सग नहीं चलही, ओ दिन तो हमी मन ला खवाहू का? हाँ, त ठीक तो हे, तभी हमर सग नहीं चले ते हमन ला खवा ना। हाँ। चुपचाप जाओ ती घर। शाबाश बेटा। दिमाग खराब कर लागे तुम्हार देखे। साले ला इसने हा तो हलकान लागथे। मोर बाप रे, चमका देथों मैं। हाँ, काबर के हम ना ओकर बाप हन। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अबे ओकर बाप मतलब ना, ओ का कहिथे हमन ना, मतलब दादाजी जब मरिस ना, त मैं होय रहें, त मोला बाप मानथे। अच्छा, ओकरे ओकरे बर, हाँ, ओकरे बर चमका देथों, जाने। डर आथे। ते मोर बाप कि मैं तोर बाप हूँ? देखा आपने लापरवाही का नतीजा है। ते मोर बाप हस का? त कैसे मन लइका मन ला सिखोत हस? नहीं, हमन, अरे घूम घूम के यहाँ भैंसा सही शरीर ला धर डरे है, कहीं तो समझदारी होना चाहिए। जा साले पहाड़ में तपस्या करबे जानबे। साले हमर ददा हमरा गारी बकथे। अब मैं जात हूँ तपस्या करिहाँ अउ दुनिया के सबसे बड़े शक्तिशाली आदमी बनिहाँ। हाँ, लेकिन पिक्चर में तो साले ले उसनेच करथे ओमन। तहाँ ले भगवान आथे, तहाँ ले वरदान मांगथे। महूँ मांगिहाँ जात हूँ। हाँ, कोनो भगवान आवा, मोर तपस्या ला भंग करा। भोलेनाथ शंकर। ए, भगवान! ए, प्रभु! ए, दादा, ये सब तो नहीं मिलने का मौका है। ए, भगवान, मोला मिल गया, भगवान। हे भगवान, पाँव परत हूँ भगवान। तुम्हार नजर पाँव मत मारने को परेशान हूँ भाई। हैं? मैं परेशान हूँ। त भगवान हस ना? मैं दादा मैं हाँ। हाँ? हाँ। त देती आप तो कर देकर आप आगूंगा। चलो मिल गए भगवान, मिल गए। हाँ, मैं ना तपस्या करत रहूंगा। हाँ। त प्रसन्न होके आगे भगवान बन गे भगवान। ठीक है, अच्छा, वही मोर ससुर भाई बोली समझ। हैं? तो पानी वाला से मोर गिर गया। पानी गिर गया? तो पत्ता भी नहीं मैं, अब कोई देख ली मोला। त भगवान हस त तोला का पानी पत्ता के जरूरत है? पूरा गांव में बदनामी हो जाही। त तुहरो गांव रथे भगवान? वाह, वाह, देखना गांव जी। तो लेटेस्ट न्यूज़ है। ए, तो थक जान ना का, त मोला आशीर्वाद दे आयस कि नहीं आयस? दे दे, हाँ भैया, दे दे, हाँ, आशीर्वाद। दे देबे ना? हाँ। ते बता, भगवान हस कि नोस? अरे, दे दे ना भाई मैं, हाँ। हाँ, तो ते मोला आशीर्वाद दे। हैं? तो का आशीर्वाद देबे, नहीं पूछस? का बनबे ते, अरे, दे देत हवस, ले, ले, ले। ते का बनबे? मैं ना, मोला शक्तिमान बना दे भगवान। ऐसे शक्तिमान? हाँ। जाने दादा, सोचन दे दादा पहली। का सोचन दे, अरे यार। अरे सोचन दे कहे दादा। हैं? हाँ, तो महूँ सोच लेना का, मोला आशीर्वाद दे देता है, सोच ले। दे दे, आशीर्वाद दे दे, हाँ। मैं उठा के देखा। हाँ, हाँ। शक्तिमान बनने का शक्तिमान। ए, भले तोतरा भगवान, लेकिन आशीर्वाद ला देखता हूँ। उड़िया के देखा मैं भगवान, देखा। उड़िया, उड़िया। नहीं, पूरा गोल घूमे अब लागी। ठीक, एक, दो। ए भगवान! ए भगवान! सुन ना, हाँ, तो मोला शक्तिमान बनाहूँ कह रहे, नहीं उड़ाते नहीं हम, ये तो कच्चा नहीं उड़े। अरे, अतका मोटा भी हम थोड़ा अबे दादा तो, हाँ। ता? क्रिस बन जा। क्रिस बन जाऊँ? ठीक कर रहे भगवान, जाबे झन। मैं क्रिस बन जाहूँ ना? हाँ, ठीक। पक्का? चल, अब देख, मैं बनता हूँ क्रिस। क्रिस कैसे कर? मैं तो उड़ाए चालू कर रहा हूँ। हाँ, अबे कल मैं उड़ाना चाहिए। टन, टन, टन। ये ले बैठे, मैं तो बने नहीं सके हूँ क्रिस। अभी दे पिछवाड़ा भाग। बस, हवा निकल गई। मोटू दादा ल देखे हो का? वो मोटू दादा? हाँ? वो उसी में जाके रोवत हे। हाँ। का होगे? का पता, का पेड़ वेड़ ले गिर गे का? पेड़ ले गिर गे? का पता रो। अरे, जात हूँ, देखत हूँ। हाँ। आहा। का होगे? मोहन, का हो बेटा? कुछ नहीं। त कैसे रोवत हस? अरे रे, लाग दिस गा हाथ गोड़ लग थोड़ा सा। काय करत रहे? वो रुख ऊपर ले गिर गे रहेंव। त काबर चढ़े होबे रुख में? ओ भगवान भेटे रहे बाबू मैं, अउ मोला आशीर्वाद दे रहिस हे, शक्तिमान बन जाबे करके। नहीं उड़ाए मोटू हस करके, ओकर बाद में दूसरा आशीर्वाद मांगे, तो कृष बन जाबे कहिस। हाँ, हाँ। अउ जैसे बने कृष धड़ाक ले गिरिस, अउ गोड़ हाथ टूटिस। सही बेटा एकदम। पिक्चर सही थोड़ी न होथे गा। का? पिक्चर में नहीं सही नहीं होय, ओहा सब बनावटी ताय। बनावटी? का? तो कैसे उड़ जाथे तो शक्तिमान ह? ओ दुनिया भर के बनात रथे ओमन ह। हाँ। त ते काबर उसने अइस होइस जी तोला? वो का जन मैं पिक्चर ल तो देखे रहे हवं, तो उसने हो जाहूं कहत रहे हवं। उही नाम से स्कूल जा कि कथों त मानस नहीं भाई। सही बात हे गा। स्कूल में कुछ पढ़बे त तो दिमाग हर आही। हाँ, मतलब ओमन सब बनावटी रथे कथे, इसने सब ल करे रथे। त? ले अब गलती हो गया, आज के बाद मैं नहीं करहूं दादा, उसने फिल्म सिल्म ल देख के। अब ओमा के जो शिक्षा वाला पद रथे ना, हाँ। वो दई ददा ल झन मारू, दई ददा के हाँ, मया करू। उही ल पकड़े कर। हाँ, उड़िहाय सुड़िहाय वाला नहीं धरना चाहिए। हाँ, चल। चल का उठा के लेग मोला। चल बेटा, चल। संगवारी हो, हाँ, इसने उद्विधा झन करू, काबर की पिक्चर हा खाली बनावटी रथे, जाने। काल्पनिक हे, ओमे मत जाहू। मैं तो जात हूँ। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के मोटू दादा और ये हवे हमर पूरा लगन फिल्म के टीम। तो संगवारी हो, ऐसे अलवा जलवा वीडियो बना दे हवन, काबर की फिल्म के शूटिंग में आए ना, आज रेस्ट रहिस हे, ओकरे नाम से अभी वीडियो ला बना दे हन और समय नहीं मिल पात हे यार, त आप मन बर अच्छा कॉमेडी नहीं ला पात हन और अलवा जलवा कॉमेडी हे, देख लहा। और छोटे मोटे शिक्षा दे के कोशिश तो करबे करथन। सबो झन स्कूल जाए करा और फिल्म के जो अच्छा अच्छा पॉइंट रथे तेला पकड़ा। और ये जो उड़े उड़े वाला सब VFX के जमाना हे, बहुत झन लइका मन कूद देथे, ऐसे करथे। अभी गांव में आए रहिस ना, तब पूछत रहिस लइका मन, "भैया उड़ियाथे कैसे शक्तिमान मन?" करके। तो इहें से मोला थॉट मिले रहिस हे और ये वीडियो ल बनाए हन। बाकी अपन मया दुलार देत रहिहा, हमर चैनल मोटू दादा ला सब्सक्राइब करिहा और लाइक करिहा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। नमस्कार, आइए। संगवारी हो, ये हरे लगन फिल्म के सेट।